सुबह दवसा के लिए पिलगानो अदात प्लान टेक्नो यूट्यूब चैनल अत्ते के कतुनो गया लगे उन्नी थिंग अदात एंदूरियम वगा वटा कैमती आया टा विशेष वीडियो करन तुम्हारे मामा आवे अदा भी कतागरण ने बैंको कैंदूरियम पहले एक निवेदिव बंदूंगत करेगा नागार्यात इटे पास से इताम अतिक्वनिंग वर्धने करेगा ना मल्लाबाद ने तत्व टा पात करेगा ना आकार एगा ना इतिंग वाल टा मेवे ने सीट्स के ने बैंको क्वार्गे पहले पहले एक मगिंग आलुतिन दमू पहले तमाई मेवे वाल टा पेनी इति में बैंकॉक सीट्स के अन्य इतामत लसन कुड़ा मलक सहित एंथूरियम वर्गया ये वगे में वर्ग बैंकॉक वर्ग विधि अभी हनुआट मे एंथूरियम वर्ग वाल उपाणी ओलांदे हेमता निदरलांदे इति अभी बलू मे सीट्स पहले वेनकर हर विधि बंधु कदरगा कहमद गेला एक्का तकन याताम प्लांट टेक्नोलॉजी यूट्यूब चैनल अलुत्की दम बहाल रतुपाट सब्सक्राइब बटन क्लिक कर इतकोट तम इवाट मे वगे वेदगत वीडियो दापक इवाह गिन्न पुलवा इथिंग ये वगे मेटी हेपी नोटिफिकेशन ओल बिल क्लिक करो वाल वीडियो दापक इवाह वीडियो के नोटिफिकेशन गिन्न पुलवा इथिंग अभी मे पोटे तीन पेलट के एलियट आराम बल मे आकार परश्रम मूल कड़ी नती आकार एलियट गेम करोने इथिंग वाल पेन मे पोटेकूल पहले पहलवा विस्तर प्रमाण तीयनवा इवगे मे पहले इताम कुड़ा शिवम पहले अभी बैंकॉक वर्ग समग गणुन विशेष में सैलकू तत्व मे बैंकॉक वर्ग के अन्नी इताम शिव एम रोग बाजने इवगे पहले हानिमट तीन हकी गुड़क वेडी वैरायटी अतम मे बैंकॉक हमें इतनी मम कलिंगे वगे मुल्ल हानि अवमानकर अभी मेक वेनकर इतिंग वाल पेना मम्मी वेनकर पहले मूल गुड़ाक दाव पहले इत मे पहले आप पुलवांग वर्धने करना पास मद प्लांट हेमंत मऊशाक पत्कर इवगे मऊशाक पत्कर पास ईलंगड़ तीन वाला सीता आप लेसी टोप कट्टे पुलवा मे शाक इतकोट आप नवत अलूत पेल बागे हकी आव तीन इतिंग इवागे अनीत पेला मम्म इतम सीरवेन गलवगन अभी मे पेल गलवदी अडम एक मूलक सहित मे पेल वेनकर मुखद मुल उखम कड़न पेल करगा अपहस मुदर मत दिगा मम की मे पेलवल मुल कड़न पेल करगा अपहस गेलराई पेल करगा बैगेलिए एक विशेष क्रम तीन एगण इधरी वीडियो की मंगलट अरंगना एवगे मे वेनकर पेलवल यम किसी हानिया तीन एक अभी वेनकर विवृत वेलता तीन इति मे तुवाल स्थाने विविध बैक्टीरिया वर्ग दिलीर वर्ग पहासुम गमकमेंट हकीन इवगे मे बैंकॉक वर्ग वल्ट दिलीर वलिंग हानिया इताम वैडी एनीस अनिवार्य मे स्थान दिलीर नाशक तवरगनोनी इति मे सद मैं दिलीर नाशक भावितागर अंगूर कुड़ अंगूर कुड़ दीयगरला हदागन पेस्ट के तम मम्मी सदागा इति वाला मे सद अंगूर दागन बैना मे सद कैप्टा वगे दिलीरनाशक भावितागर पुलवा यगेम कुरुंत कुड़ वगे भावितागरी थकी आवतीन मैं कलिंग वगे मम्मी सदागा अंगूर पेस्ट मे अंगूर की आने गुड़क हो दिलीरनाशक यगेम दिलीर वाल मे पेस्ट अभी तवर गर पास अतल गमकरी थकी आवकने यमें अभी पेलेट लक आरक्ष आवाकन इति गुड़क हदागन पास दिलीरनाशक मे अंगूर वली हदागन पेस्ट अनिवार्य मे पीवर करा ओने पीवरा मुखद मे पीवर अभी कराने नतु पहले हिटवा हुआ अनिवार्य में पहले इट दिलीर हानिया को बैक्टीरिया हानिया सिद्ध है ना इतिंग ऐसा अनिवार्य में अगर हम अंगूर पेस्ट को हो दिलीर ना चके अब बावित आगर ला मैं पहले व्यूत तो नुस्ताने में पेस्ट का तावर गान नोने ईलंगड़ा बलमु वगा माध्य अभी हदागन को हम दिखे ला इतिं बैंकॉक वर्ग संधा विशेष वगा माध्य तमाय मम बावित आगर हने मम्मी संधा हदागन ने थंबला वेलगत पोलिकोटास अभी तो मेम गेदर दीम हदागन ढकी आवती है यगेम अभी टवाशन अंगूर इधन वाला अंगूर पहासुम होयागन पुलवा इधन मे अंगूर नैत्ट खरदाह भावितागरी ढकी आवती है अनिवार्य मे अंगूर सह पोलिकोटास मे संधा अवाशन मीटा मतर होयाट गडोल कैबली हो उलूबली भावितागरी ढकी आवती है यगेम होयाट वैली सुल भावितागरी ढकी आवती है गंगा वैली अभी मे वर्ग दिख मिस्टर करगा
සාමාන්‍ය පොල් එලි කැබලි කොටස් 10කට අඟුරු කොටස් 1ක් 2ක් පමණ මේ සඳහා ප්‍රමාණවත්. ඉතින් මේ පොල් එලි තම්බලා තියෙන නිසා කිසිම විසක් අන්තර්ගත වෙන්නේ නැහැ. ඒ වගේම ඔයා අමු පොල් එලි භාවිතා කරනවා නම් අනිවාර්යෙන් මේ අමු පොල් එලි තැඹීමට ලක් කරලා ඒකේ තියෙන කහර ගතිය ඉවත් කරලා තමයි යොදා ගන්න ඕනේ. ඒ වගේම මම කලින් අඟුරු පේස්ට් එක හදද්දිත් කිව්වා අඟුරු කියන්නේ ගොඩක් හොඳ දිලීරනාශකයක්. ඉතින් මේ අඟුරු මගින් අපේ මාධ්‍යයට ලොකු ආරක්ෂාවක් සැපෙයිම සිද්ධ වෙනවා. ඒ වගේම පැලයට ගොඩක් ලොකු ආරක්ෂාවක් ලබා දෙනවා. ඊළඟ වැදගත්ම කාරණේ තමයි මේ පැලවල ප්‍රමාණයට ගැළපෙන පොට් එකක්. එහෙම නැත්නම් පෝච්චියක් අපි ලබා ගන්න ඕනේ. ඒ වගේම අපි මේ තෝරගන්න බඳුනේ සිදුරු ඔක්කොම විවෘත වෙලාද කියලාත් අපි අනිවාර්යෙන් බලන්න ඕනේ. මොකද නැත්නම් වතුර බහලා යන්නේ නැතුව අපේ වගාවට විවිධ වර්ගවල රෝග ඇතිවීමට හැකියාව තියෙන නිසා. ඒ වගේම මේ පැලේ වර්ධනය වෙද්දී අපි මේ පැල ලොකු පොට් වලට මාරු කරන්න ඕනේ. නැත්තම් මේ ශාකයේ මුල් වලට පැතිරීමට හැකියාවක් නැති නිසා ඉතාමත් කුඩා ශාකයක් තමයි අපිට ලබා ගන්න පුළුවන් වෙන්නේ. සාමාන්‍යයෙන් බැංකොක් වර්ග දේශීය වර්ග වලට ගොඩක් කුඩායි. නමුත් මේ පොට් එකේම මේ පැලේ වර්ධනය කරොත් අනිවාර්යෙන්ම ඉතාමත් කුඩා කුරුවිච්ච ශාකයක් තමයි අපිට ලබා ගන්න පුළුවන් වෙන්නේ. ඒ නිසා අනිවාර්යෙන්ම පැලේ වර්ධනය වෙද්දී අපි මේ පැලය ලොකු පොට් වලට මාරු කිරීම සිද්ධ කරන්න ඕනේ. ඒ වගේම අපි මතක තියාගන්න ඕන අනිත් කාරණේ තමයි මේ මුල් කිසිම වෙලාවක තද කිරීමට ලක් කරන්නේ නැහැ. අපි පොල් එලි මේ මුල් මත තිබ්බට අපි පැලය තද කිරීමට ලක් කරන්නේ නැහැ. නිකම් පැලය රඳවලා තියනවා විතරයි. මේ පැලය මගින් නැවත කිරි මුල් මතු වෙලා මේ මාධ්‍ය හොඳින් අල්ලා ගැනීම කරනවා. ඉතින් ඒ නිසා කිසිම වෙලාවක අපි මේ පැලය තද කිරීමට ලක් කරන්නේ නැහැ. ඉතින් අපි අනිවාර්යෙන් මේ හදාගත්ත පැලයට මේ අවස්ථාවේදීම දිලීරනාශකයක් යොදා ගැනීම කරන්න ඕනේ. මම මේ සඳහා යොදාගන්නේ කැප්ටන් කියන දිලීරනාශකය. ඉතින් ඔයාලට කාබනික දිලීරනාශකත් මේ සඳහා යොදා ගන්න පුළුවන්. නමුත් අනිවාර්යෙන්ම බැංකොක් වර්ග සඳහා රසායනික දිලීරනාශක තමයි ගොඩක්ම ක්‍රියාත්මක වෙන්නේ. කාබනික දිලීරනාශක ක්‍රියාත්මක වෙනවා. නමුත් ගොඩක් හොඳට ක්‍රියාත්මක වෙන්නේ නැහැ. ඒ නිසා අනිවාර්යෙන්ම මේ පැලේ හිටවපු ගමන් දිලීරනාශකයක් යොදා ගැනීම සිද්ධ කරන්න ඕනේ. ඉතින් අපි මේ හදාගත්ත පැලයට දිලීරනාශක පොහොර, ඒ වගේම ජලය, ඒ වගේම අවශ්‍ය ප්‍රමාණය ආලෝකය සහ උෂ්ණත්වය ලබා දුන්නොත් ඔයාලට ඉතා ඉක්මනින් මේ පැලේ වර්ධනය කරගෙන මේ පැලෙන් මල් ලබා ගැනීමට හැකියාව තියෙනවා. ඉතින් ඔයාලට මේ ආකාරයෙන්ම අනිත් බැංකොක් වර්ගත් නැවත සිටුවා ගැනීම සිද්ධ කරන්න පුළුවන්. ඒ වගේම පොහොරය දීම ගැනත් කතා කරද්දී පැල පොඩි කාලයේදී නයිට්‍රජන් වැඩි පොහොරක් මේ සඳහා යොදා ගන්න ඕනේ. ඒ වගේම මල් පිපෙන අවධියේදී පොටෑසියම් වැඩි පොහොරක් මේ සඳහා යොදා ගන්න ඕනේ. ඉතින් අපිට පුළුවන් පහසුවෙන්ම මේ ආකාරයෙන් බැංකොක් වර්ගත් නැවත බඳුන්ගත කරගෙන ඉතා කුඩා පැලයක් ලොකු කරගෙන මල් ලබා ගැනීම ඉතාම ඉක්මනින් කරන්න. ඉතින් අද වීඩියෝ ගැන ඔයාගේ අදහස් අනිවාර්යයෙන්ම යටින් කමෙන්ට් කරන්න. වීඩියෝ එක හොඳ නම් ලයික් කරන්න, තවත් කෙනෙක්ට වැදගත් වෙයි කියලා හිතනනම් ෂෙයා කරන්න. ඉතින් අදට ගිහින් එන්න ඊළඟ වීඩියෝෙන් අපි ආයෙත් හම්බුමු.